नाज़रीन, मांझन तालके जी 7 यूसीस में बरसात तबाही मचाए छड़ी आहे। केतराई ॻोठ अञा ताईं ॿुॾल आहिनि, जॾहिं त लकी शाह सदर खे पिणु ख़तरो वधी वियो आहे। उन ई हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे सागर सोलंकी। बरसात सिंध जी आवाम जे अहंजन खे बीणो करे गुज़री त वरी सिंधु दरिया रहियल कसर बि पूरी करे रहियो आहे। सिंधु दरिया में मुसलसिल पाणी जी चाड़ सबबि मांझन तिलके जा केतिराई ॻोठ ॿुॾी विया त केतिरनि ई ॻोठनि खे बचाइण जे लाइ ॻोठाणा पंहिंजी मदद पाण ते राति ॾींहुं रुधल आहिनि। मांझन तिलके जी यूसी आमरी जो शहर लकी शाह सदर जे भचा पाड़े खां सिंधु दरिया जो पाणी तेज़ीअ सां भचा बिरादरी जे घरनि ॾांहुं वधी रहियो आहे। ॻोठाणा पंहिंजी मदद पाण ते कटनि में मिटी विझी बंदि ॿधो आहे, पर इंतिज़ामिया संदनि का बि वाहर नाहे कई। ॻोठाणनि जो ॿधल बंदि बि कमज़ोर आहे ऐं पाणी जे वहिकिरे में तेज़ी हुजण सबबि भचा पाड़े जा रहवासी हर वक़्तु घर ॿुॾी वञण वारे ख़ौफ़ में वरतल आहिनि, पर संदनि चूंडियल नुमाइंदनि कंहिं क़िस्म जी का बि मदद नाहे कई। न ई डीसी जामशोरो लकी शाह सदर खे बचाइण जे लाइ के कोशिशूं करे रहियो आहे। इंतिज़ामिया तोड़े चूंडियल नुमाइंदनि पारां भचा पाड़े वटां बचा बंदि ॿधण में मदद न करण ख़िलाफ़ रहवासियुनि लिंक रोड ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। उन मौक़े ते एहतिजाज कंदड़नि आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त अफ़सोस थो थिए गवर्नमेंट जी बेहसी ऐं चूंडियल नुमाइंदनि जे तरफ़ां असांखे को बि रिलीफ कोन पियो मिले। डीसी साहब जेको आहे असांजो डिप्टी कमिश्नर जामशोरो, उन जे तरफ़ां को बि उनजो नुमाइंदो या का बि अहिड़ी ॻाल्हि असांखे कान जेको आहे थी आहे। मुसलसिल 2 महीना बरसाति में त असां दरबदर थियासीं ही मारवाड़ा माण्हू, पर अॼु ही जेको था तलाउनि जो देख ॾियो पिया, ही हेॾो सारो पाणी आहे, इन ते बि को बि रिलीफ कोन्हे, को मिटीअ जो बंदोबस्तु कोन्हे, का ॻाल्हि कान्हे। असांजा घर ही जेके हेठाइन वारो पासो आहे, सो इहो तमामु जेको आहे हेठां में हेसी ताईं असां लाइ जेको आहे को बि को डीसी तरफ़ां या को कंहिंजे तरफ़ां खां या को MP MNA तरफ़ खां केर बि आयो कोन्हे को हिते असांजी मदद कनि का मिटी आहे को छा आहे कोन असांजे बंद खे ॼण जा कनि। असांजे माना सॼी रकीअ जो हितां आस पास रवानगी थींदी आहे। ही बचा बंद असां पंहिंजे पाण ॾिनो आहे। उन खां अलावा असांजो सैलाब जेको आहे तमामु घेरे चुको आहे। ॾिसो त मंछर जो मंज़र हिते तव्हांखे नज़र अची रहियो आहे। उन खां अलावा को बि MNA साहब MP असांजी सार संभाल नथो लहे। लकी शाह सदर ही बिल्कुलु माना ही सफ़ा ज़बून रोड आहे। अधु ॻोठ खे सम्झे ही बचाए बीठो आहे। महिरबानी कयो असांखे 5 डंपर जो, असांखे कंहिं शइ जी ज़रूरत कान्हे, न को राशन जी ज़रूरत आहे, न को असांखे कंहिं शइ जी। असांखे 5 डंपर ॾींदा त महिरबानी करे असीं पंहिंजो पाण हिमत कंदासीं। लकी शाह सदर जे भचा पाड़े जे रहवासियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि मुतालबो कयो आहे त संदनि घरनि वटां बंदि ॾियारे घर ॿुॾण वारे ख़ौफ़ मां ॿाहिरि कढियो वञे। सागर सोलंकी, आवाज़ टीवी न्यूज़ सन।